presented by Ma Gayatri Sweet. काहे तोहर फुलावा ना जैसन पेट फूलल जाता हमारा तह कुछ भौजी घर बड़ बुझाता। काहे तोहर फुलावा ना जैसन पेट फूलल जाता हमारा तह कुछ भौजी घर बड़ बुझाता। हरे भोरा से तर कहरता चढ़ गइल बाटे महीना नौआ होई तोहरा लइका जौआ। चढ़ गइल बाटे महीना नौआ होई तोहरा लइका जौआ। Music by Roshan Kumar. धीरे धीरे बढ़ल जाता पेट के तोहर ऊंचाई हो हमारा बुझाता ये भौजी आजुए हो जाई हो। सच कहता नहीं है भौजी हमके तो इसलिए बुझाता। धीरे धीरे बढ़ल जाता पेट के तोहर ऊंचाई हो हमारा बुझाता ये भौजी आजुए हो जाई हो। हरे पेन्हा नानी साड़ी तू अब झलकौआ चढ़ी गइल बाटे महीना नौआ होई तोहरा लइका जौआ। चढ़ी गइल बाटे महीना नौआ होई तोहरा लइका जौआ। रौशनम पर कासयानिल कहता समझाई हो भूपेश भैया के फोन करके घरे लाना बोलाई हो। रौशनम पर कासयानिल कहता समझाई हो भूपेश भैया के फोन करके घरे लाना बोलाई हो। हरे पार्टी हम मनाइब पियब दारू पौआ चढ़ गइल बाटे महीना नौआ होई तोहरा लइका जौआ। भोरही से तर करत कौआ होई तोहरा लइका जौआ। माँ गायत्री रिकॉर्डिंग स्टूडियो मलंगवा सरलाही नेपाल।